जेमे बोले गे हे कि हमर छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा शराब पीथे करके। हमर गांव में तो महुआ बेचाय नहीं, ठीक है। जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत है। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो संगवारी हो। बढ़थन वीडियो के, अगर वीडियो आप मन ला पसंद आत होही तो हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। जी हाँ संगवारी हो, आज हमन ऐसे टॉपिक में बात करबो जो आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आने वाला है। तो आवा बढ़थन वीडियो की ओर। संगवारी हो, जेन जेन मन हा पाटन गे रहे हो, ओमन ला तो जरूर पता होही कि खतरनाक टाइप के वहाँ भाषण दे गे हे अमलेश नागेश हा। तो अउ सही बात ल भी बोले गे संगवारी हो। यहाँ तक कि एक बात मैं बोलना चाहूँ, यहाँ पे कई झन इंसान मन ला पसंद नहीं आवत हे कि वहाँ अमलेश नागेश के साथ में मोहित साहू जी भी वहाँ खड़े रहिस हे। तो मैं ये बोलना चाहत हूँ, जब एक साथ मिल के काम करना चाहत हे तो कई कई यूट्यूबर और कई कई लोगन मन पसंद काबर नहीं आथे? का ओमन नहीं चाहे कि हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्रीज आगे बढ़े? तो ओमन मैं बोलना चाहत हूँ कि ऐसे टॉपिक में वीडियो ना बनाएं और सपोर्ट करें, ना कि अलग करे के काम करें। अलग करना मतलब छत्तीसगढ़ ला बंटवारा करना। छत्तीसगढ़ ला कौन बंटवारा कर सकथे संगवारी हो? छत्तीसगढ़ के सपोर्ट करो, इंडस्ट्रीज के सपोर्ट करो, ताकि हमर इंडस्ट्रीज बहुत ज़्यादा आगे जाए और पूरा छत्तीसगढ़ का पूरा दुनिया में नाम रोशन करे। तो आवा जाथन मेन टॉपिक में। संगवारी हो, यही अमलेश नागेश जी ये बोले हे कि भाषण में जब काबर भाई, तुम्हर जमीन ला दूसरा धरही ना, तो वो जगह छोड़ के भागना पड़ही, है नहीं? हवा भी बोला कहीं बोल के देख लिए थे भैया। तो फिर रील देखथों तो छत्तीसगढ़ टॉप में है, टॉप में है कथे। भाई, तुमन अगर नशा में रहू तो बाहरी वाला मन तो राज करबे करही भैया, सही हरे कि नहीं? जब परदेसिया मन ह हमर छत्तीसगढ़ में राज करत हे, काबर राज करत हे? हमर छत्तीसगढ़ के इंसान ही कमजोर हे, हमर छत्तीसगढ़ के मन दारू पियत हे, पड़े हे, तो भाई जाहिर से बात है, जब यहाँ के मन नशा में धुत हे तो बाहर के इंसान मन तो राज करबे करही। जब खुद के जमीन यहाँ है, खुद के जमीन जायदाद ला छोड़ के बाहर भगत हे, तो बाहर के परदेसिया मन आके यहाँ राज करबे करही। और सबसे बड़े बात तो ये बोल दिस संगवारी हो कि दारू वाकई में तोर पुरखा के जमीन ला छोड़ के भागबे का निपोर ते हा। सदियों से निवास करत आत हस अउ छत्तीसगढ़िया हरस, वो जमीन ला छोड़ के नहीं भागना है कभी। छत्तीसगढ़िया अगर हमर छत्तीसगढ़ क्रांति सेना लड़ाई लड़त हे, जब से जाना भैया मन ला, हमर सेनानी मन ला, ओमन हमेशा अपन जवाब देवत आत हे, सरकार ला जवाब देवत आत हे। छत्तीसगढ़ में दारू इतना ज़्यादा बढ़ चुके हे, हर एक इंसान घरों घर ते पावे। अउ रही बात, अउ छत्तीसगढ़ ला ऐसे बोलथे ना कि हमर छत्तीसगढ़ बहुत ज़्यादा अच्छा माने जाथे, तो ऐसे नहीं है। छत्तीसगढ़ के लोगन मन ला भी पता है कि छत्तीसगढ़ कितना ज़्यादा बर्बाद हो चुके है दारू के नाम से। तो दारू जब तक यहाँ खुलही, दारू जब तक लोगन मन पीही, तब तक यहाँ बाहर के आदमी आके राज जरूर करही। ओकर कोई ठिकाना ही नहीं है भाई। जब ते खुद नशा में धुत हस, तोला खुद होश नहीं है कि ते का करत हस, तो फिर अपन घर के लिए, अपन छत्तीसगढ़ के लिए कहाँ कुछ सोच सकथस? अपन जायदाद, अपन घर दुआर ला छोड़ के ते बाहर कमाए बर भगत हस, अउ बाहर के परदेसिया मन हमर छत्तीसगढ़ में आके बैठे हे, खुद के घर बना डरे, खुद के हर चीज हो गे, यहाँ राज करत हे। जानथो नहीं पोरसू मन मोला। अंते तंते नहीं बोलता तो नहीं जानते हो। मोर सबसे पहला चैनल के नाम रहिसे जोहार छत्तीसगढ़। मैं कहीं ना कहीं इंस्पायर हो रहे हूँ जोहार छत्तीसगढ़ से। पाटन में अमलेश नागेश भाई ला देख के बहुत ज़्यादा खुशी हुई, साथ में मोहित साहू जी ला भी देख के बहुत ज़्यादा खुशी हुई। काबर से वो यहाँ के डायरेक्टर प्रोड्यूसर हैं, है ना? तो एक डायरेक्टर प्रोड्यूसर और एक कलाकार जब एक साथ मिल के काम करना चाहथे, जब पता है सब ला कि बीच में बहुत ज़्यादा विवाद चलत रहिस हे, ओकर ही हिसाब से सब ला पता रहिस हे और सब ला ये भरोसा हो गई रहिस कि अब एमन साथ में काम नहीं करे ना, साथ में मिलजुल के एमन हा आगे बढ़े। तो रही बात, हर एक टाइम होथे, नाराजगी के भी एक टाइम होथे, गुस्सा के भी एक टाइमिंग रहिथे कि कब तक इंसान गुस्सा रही, कब तक एक दूसरे से नाराज रही। अउ मेन बात ये सोचबे ना कि हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्रीज ला आगे लेके जाना है, तो फिर ये झगड़ा, लड़ाई, विवाद, ये सब कुछ कोई कुछ काम नहीं आए। ये में सिर्फ बदनामी होथे, अउ अभी वही होवत हे। तो मोला ज़्यादा खुशी होथे, अउ खासकर जनता मन ला भी ये खुशी होत होही कि मोहित साहू अउ अमलेश नागेश जी ला एक साथ में वो जगह में देखत हे। कोई नहीं चाहे कि एमन अलग रहे या फिर अलग होके काम करे। हालांकि अपन अपन सोचे के ऊपर रथे कि कौन का करी और कौन का नहीं करी, लेकिन इंडस्ट्रीज जब तक मिल के नहीं चलही, तब तक हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्रीज आगे नहीं जाए। बढ़ता विवाद ला देख के शायद ये भी सोच सकत हे मोहित साहू कि ये सब कुछ हमर छत्तीसगढ़ में, हमर इंडस्ट्रीज में होत हे, तो फिर बदनामी हमर छत्तीसगढ़ के होवत हे, तो काबर ना एक होके काम करे जाए। अगर ये सोच होही तो बहुत ज़्यादा बेस्ट हे, ना कि कोई कोई इंसान मन ये सोचथे कि ए मन ला हमन सोचे नहीं हन कि एक हो जाही। तो भाई, छत्तीसगढ़ की इंडस्ट्री जो दो भाग में करना अच्छा बात नहीं है। एक होके अगर काम करही तो बहुत ज़्यादा आगे जाही हमर छत्तीसगढ़। और मैं दिल से सपोर्ट करता हूँ ये चीज़ के लिए। ठीक है संगवारी, ये बात तो हो गई। अउ आथन एक बढ़िया वाला बात में, जे हमर अमलेश भाई के सबसे बेस्ट, वो छत्तीसगढ़ के जनता ला हंसाए बर नहीं छोड़े, ये सबसे ओकर क्वालिटी है। अउ ओकर सबसे बड़े डायलॉग दो ही ठो है, तोर ऐसी तैसी अउ कांदा ला धर। तो एकर से कई आदमी मन ला परेशानी होथे, कई झन ला। तो ये गलत वर्ड नो हे, कांदा धरना मतलब गंदी बात नो हे, एक प्याज ला भी बोले जाथे। बहुत कुछ ऐसे चीज़ हे जे हा कांदा नाम से आथे। तो भाई, अपन अपन सोच, जो गंदा सोच हे ओला हटा के अच्छा सोचहू तो हमर छत्तीसगढ़ के भविष्य बहुत अच्छा होने वाला है, नहीं तो फिर खत्म है, कुछ होने वाला नहीं है। तो बस आप मन ला पता होही संगवारी हो, हमर अमलेश नागेश भाई थोड़ा से अभी मतलब चेंज नजर आवत हे। जैसे आप मन साउथ मूवी देखथो ना, भाऊ, पुष्पा भाऊ, सेम ओकर लुक वैसे लगत हे। तो हो सकथे कुछ खतरनाक टाइप के होने वाला है अभी के डेट में। अगर उस टाइप के अपन हुलिया बना के रखे हैं तो मूवी भी शायद बहुत बेहतरीन आ सकत हे और आने वाला है। अभी जो मूवी आने वाला है धुंधा कोटू, तो मोला लगथे कि छत्तीसगढ़ में बवाल मचाने वाला है। अउ आप मन ला कैसे लगिस अभी पाटन में ये जो भाषण है अमलेश भाई के सुन के, तो आप मन जरूर डिस्कशन करू अउ मैसेज करके जरूर बताऊ। ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए अपन ख्याल रखो। Bye, love you all guys.